बाखंया नां दु कालद्यः। बाखं थथे न्ह्याइ। छगू बखतय् निम्ह पासापिं असाध्य मिलय् जूपिं दयाच्वन। इपिं निम्हं ला व लुसि थें मिलय् जू। निम्हय्सियां नापं नइगु, नापं द्यनीगु, नापं हे चाःह्यू वनीगु, न्ह्यागु याःसां नाप नापं हे। इमिसं ब्याहा धाःसा याःगु मखुनि। छन्हु इमिसं आः झीपिं तःधिकः जुयाहल, थथे तःधिकः जुइ धुंकाः नं लुकु लुकु जक जुयाः नयाच्वनेगु हिसि मदु। काय्मचा जुयाः थथे ज्यामरेक नयाच्वनेगु नं उचित मजू। बरु परदेशय् वनाः दां कमय् याना हयेगु स्वयेमाल धकाः निम्हय्सियां खँ मिलय् यानाः थःपिनि छेँया हामापिंके न्यं वन। न्हिं न्हिं लगथः जुयाच्वंपिं थः मस्तय्सं अज्याःगु बांलाःगु खँ ज्वनावःगुलिं वइ मांबौपिं तसकं लय्ताल। अले इमित लँ खर्च धकाः म्हतिं 500 500 दां बिल। छन्हु शुभ साइतय् इपिं निम्हं धुं धुपाँय् ज्वनावःपिं मनूत ल्यूल्यू मुंकाः परदेशय् वन। इपिं निम्हं परदेश वं वं अथे छगू थासय् थ्यन। अन इमिसं लँय् लाक छम्ह तःधिसे च्वंम्ह हाकुसे च्वंम्ह द्वहं छम्ह नापलात। इपिं निम्हं व द्वहं खनाः ग्यात, निम्हं अकमक हे जुयाल। उबलय् लाक द्वहंनं छम्हय्सित सिक्क हे च्वयाबिल। मेम्ह पासा छम्हय्सित धाःसा थिजिक हे मथ्यू। थः पासा छम्ह अथे सिक्क द्वहंनं च्वःगुलिं पासायात तसकं समस्या जुल। द्वहंनं च्वंबलय् अन न्ह्यःने मेपिं सुं दुगु मखु, व सुनसान थाय् जुयाच्वन। पासायात द्वहंनं च्वयाः सित धकाः जाहेर याये वनेत नं न्ह्यःने खंपिं सुं दुगु मखु। अथे रीत हे पूरा मजुइकं गथे जाहेर यायेगु, झन अःखतं थःत हे अबगाल वये फु। हाकनं परदेश वन धकाः वये धुंकूगुलिं नं छेँय् लिहां वने छिंगु मखुत। वयात ला साप हे दिक्क जुल। अले बरु थः नं थ्व हे द्वहंनं च्वकाः हे सिनावने, द्वहंया ल्यूल्यू हे वने धकाः मतिइ तयाः वं वं व द्वहं ला सर्प धकाः जुयावल। व सर्पया रूपय् परिणत जूसां व मनू मग्यासे वइ ल्यूल्यू हे वनाच्वन। व सर्प हानं छगू लँ सिथय् च्वंगु छगू सतःचाय् थाहां वनाः विलीन जुयावन। अन सतलय् तलय् थ्यनेवं व मनुखं सु हे ल्वःवनीसे पुसे च्वंक द्वःसि द्वःसि थिक्क थिक्क जुइक निनातःगु दां प्वःत ब्वयातःगु खन। तर आश्चर्य, मनूतय्गु धाःसा अन हाःसा छुं हे दुगु मखु। थ्व ला गजब जुल धकाः मतिइ तयाः व झुलय् जुयाच्वन। अले गनं गनं मनूत कालकुल हालावःगु शब्द ताये दयावल। वं प्रत्यक्ष यानाः स्वयेत व छथाय् धलिमय् गयाः भ्वाथःगु भिथःगु सुकुलिं त्वपुयाः अन छु जुइगु जुइ धकाः चिवा कयाः स्वयाच्वन। अन ला ग्यानापुसे ग्यानापुसे च्वंपिं प्यम्ह चाहिँ डाकुतय्सं लुटपाट यानाः वयाः अन वयाः चाहिँ गफ याः वइगु जुयाच्वन। इपिं अन थ्यनेवं निम्ह हलुवाया पसलय् वनाः मरिचरि न्याना हये धकाः पिहां वन। इपिं निम्हं मरि न्याः वनाच्वंबलय् अन सतलय् च्वनाच्वंपिं मेपिं निम्ह डाकुतय् मरि न्याः वंपिन्त लिहां वये खतं हे झीसं झीपिं निम्हं जानाः थ्व हे गलं छ्यनय् छत्थु छत्थु बजय् यानाः सासः च्वफुइगु। अले थ्व बाकी दक्व दां झी निम्हय्सिगु जुइ धकाः सल्लाह दय्काः इपिं लिहां वयेवं नँयागु गलं दायाः खतम यायेगु धकाः पियाच्वन। उखे मरि न्याना हये धकाः वंपिं डाकुतय् नं मरि, आलु अचार इत्यादि सकतां न्यात। तर मनय् खँ चाचाः हिकल। थ्व आलु अचार व मरि बिख ल्वाकः छ्याः, अले इमिसं थ्व मरि नये मात्रं इपिं नारायण हरि जुइ हे जुइ, मोज मज्जा याइपिं ला झी हे मखा जुइ। दां फुक्क झी जक बच्छि बच्छि धकाः इमिसं ग्वसाः गयाः मरि बिख ल्वाकः छ्यानाः ठीकठाक यानाः हल। अले इपिं मरि क्वाः क्वाः छुकाच्वनागुलिं लिपा त धकाः हाहां लिहां वल। इपिं अन सतःचाय् थ्यं जक थ्यन। इमित सतःचाय् च्वनाच्वंपिं डाकुतय्सं नँयागु गलं छ्यनय् छत्थु छत्थु दुब्यूबलय् इपिं निम्हं नारायण हरि जुल। बाकी दनिपिं डाकुत निम्हय्सियां आः प्यद्वः दां झीगु हे मखा, बच्छि यायेगु क्या मज्जा खला पासा, बरु प्वाथय् सितार थात, मरि व आलु अचार निं नये धकाः मरि आलु अचार इनाः अन हे पकापक छु म्हुतुइ तल। इमित व मरि ल्वाकः छ्यनाहःगु बिषयागु प्रभावं तुरन्त हे लगे जुल। इपिं ताउत च्वने मफुत, निम्हं नारायण हरि जुल। थ्व दक्व दृश्य अन हे धलिमय् सुकुलिं त्वपुयाः स्वयाच्वंम्ह मनुखं दक्वं खनाच्वन। व मनू सरासर अनं क्वहां वल। उबलय् लाक हे अन न्हापा लोप जुयावंम्ह सर्प नं वयाः वयात छुं धाल। खन ला पासा, थ्व फुक्क कालयागु करतूत खः। थःगु काल मवय्कं सी धाःसां नं सी फइ मखु। बरु छ थन 10 दँ लिपा याकःचागु छम्ह सिमाय् यगनाः सीतिनि। थुलि खँ छं लुमंका ति। थुलि धयाः व सर्प अनं विलीन जुयावन। वं धाःगु खँ न्यनाः व मतिइ मतिइ आश्चर्य जुयाः झुलय् जुयाः बिचाः यानाच्वन। जि आः गन गन देश देशावर चाःहिउ वने धकाः वयाच्वनाम्ह, हुँ याकःचा सिमा दुगु पहाडय् च्वकाय् वनाः सी मालीगु जूसा छु याये? थ्व असम्भव हे खः, स्व हे स्वये का, वं धायेवं जुइ ला धकाः वं हानं मन त्याकल। उकिं व मनुखं अनं व सरासर वनाः परदेश भ्रमण याः वन। तर वं काल सर्पं धाःगु खँ हरदम मनय् तयाः जुयाच्वन। वं ला दिं गन्ति यानाः 1 1 मिनेटयागु हिसाब यानाच्वनाच्वन। अन्तय् वइगु हिसाबं व सीगु समय 1 घण्टा जक मानिक जुइ धुंकल। अय्नं व छथाय् तातापाक च्वंगु परदेशय् वनाच्वन। अले वं बिचाः यात, जि थथे हे सरासर लिहां वंसां वं सी धाःगु थासय् थ्यंकेत सुं नं मनी। जितः ला आःतक छुं जूगु मदुनि। थ्व कालं धाःगु फजुल खँ खः। आः जि सीगु जुइ हे मखुत धकाः निर्धक्क जुयाः व परदेशय् वन। व छगू बगैंचाय् चाचाः हिलाच्वन। संयोगं अन बगैंचाय् छम्ह अत्यन्त बांलासे च्वंम्ह निखर तुयुम्ह ब्वसल छम्ह खुब छाँट वंक फन फन प्याखं पाः काये थें चाल कयाः गुबलें वइथाय् सत्तिक वइगु, गुबलें तापाक्क वनीगु यानाच्वन। व बांलासे च्वंम्ह ब्वसल खनाः व मनू मुग्ध जुल। अले वं, आहा, थ्व सलमा हे छकः च्वनाः सवार जुइ दःसा क्या मज्जा जुइ धकाः मतिइ लुइकल। वइ मतिइ छु थ्व जक वल, व ब्वसल ला थःगु हे पपू खुब छाँट वंक संकाः वइथाय् का गयादिसँ धाये थें यानाः न्ह्यःने च्वं वल। व मनुखं थ्व मौका त्वःते मज्यू धकाः झट्ट वइ म्हय् गजुक छु गल। व ब्वसलं ला वइत फय् समानं ब्वय्काः यंकाः वया 10 दँ न्हापा कालसर्पं धाःगु याकःचा सिमा दुगु पहाडय् च्वकाय् तये यंकल। व ला अवाक्क जुयाः स्वप्न ला विप्न ला जुयाः छुं हे धाये मत। थुजक तसकं सुनसान जंगलय् च्वकाय् जि याकःचा छु यानाः म्वानाच्वनीगु, बरु सिनावनीगु हे भिं धकाः मतिइ तयाः वं थःगु जनी फ्यनाः वया याकःचागु सिमाय् यखायेत जनी मिलय् यानाः ठिक्क यात। अले सी जक त्यंबलय् 10 दँ न्ह्यःयाम्ह कालसर्पं वइत धाःगु खँ वया झसंक लुमन। कालयात सुनानं थ्याये फइ मखु, काल सत्य हे खः धकाः सीकाः वं अन हे सिमाय् यगानाः प्राण त्याग यात। उलिं च्य बाखं थुलिं, न्यंपिन्सं चु पुलिं। बाखं क्वचाल।